मोला गिरौदपुरी के मेला जाना है, मतलब जाना है, मैं नहीं जाना, मोला लेग, मतलब लेग। हाँ। मारहां साले तोर गाल ला, तिही में चेपट जबे। जब काम बुता भदराहे कथंव तोला समझ नहीं आथे। लइका कस पेने पेने रोथस साले। मोला दबकारे हच, मैं नहीं रहूं, जाथंव अपन मइके जाहूं। हाँ, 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 हाँ। सुन ना भिंदोल के बाबू। हाँ, का होगे भिंदोल के मम्मी, बोल ना। मैं कहत रहेंव, हमर पारा मोहल्ला के सबो झन गिरौदपुरी के मेला जावत हे, हमू मन जाबो का? अरे तैं पागल हो गेस का रे? एती पूरा काम बुता भदराहे, तैं एती गिरौदपुरी मेला जाबो किथस? त का होगे जी, आए के बाद कर लेबो काम ला। अहाँ, नहीं जाना है, पूरा काम बुता भदराहे एती बर। ले चल ना मोला जोरी गिरौदपुरी के मेला, ले चल ना मोला जोरी गिरौदपुरी के मेला, जावत हे पारा अउ मोहल्ला। कभू कथों त मानच नहीं मोर मन के बात ला, कभू कथों त मानच नहीं मोर मन के बात ला, मारते रहिथस तैं छहेला। बुता के जोर भारी, नहीं मिले जाए बर रानी, ए बुता के जोर भारी, नहीं मिले जाए बर रानी, काबर नहीं मानच मोर कहे ला। आसो के दिन ला जान दे बही, ले जाहूं ओ बसर मा, तोला घुमाहूं मैं अकेला। नहीं, मोला गिरौदपुरी के मेला जाना है, मतलब जाना है, मैं नहीं जाना, मोला लेग, मतलब लेग। हाँ। मारहां साले तोर गाल ला, तिही में चेपट जबे। जब काम बुता भदराहे कथंव तोला समझ नहीं आथे। लइका कस पेने पेने रोथस साले। मोला दबकारे हच, मैं नहीं रहूं, जाथंव अपन मइके जाहूं। हाँ, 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 हाँ। फेर साले के नौटंकी चालू होगे। हाँ, दाई ल काबर रोवा देस गा तैं हा? अरे देख न रे, एती काम बुता भदराहे हवय, एती गिरौदपुरी के मेला जाबो किथे। त दाई ह ठीक तो कहत हे गा, पूरे एती पारा मोहल्ला के मन गिरौदपुरी के मेला जावत हे, हमी बस में नहीं जावत हन। एहू टूरा गिरौदपुरी के मेला जाहूं कहत हे। का बताई मला मैं। जाथंव मैं अपन मइके जाहूं। अरे साले सबो कोती मरना हवय। खेत खार ला देखबे त एती बाई रिसावत हे, अउ बाई ल देखबे त खेत खार बांचत हे। का करंव कुछ समझ नहीं आथे। कइसे करंव? गिरौदपुरी जाके मोरो अभिलाषा हवय, फेर का करंव, काम बुता ल देखबे तभो नहीं बनत हे। तेखर ले साले काम बुता ल छोड़, गिरौदपुरी ल घूम के आबो, तेकर बाद करबो। काम बुता पूरा जिंदगी भर लगे हवय। हाँ, इसने करथंव, पहले घूम के आथन गिरौदपुरी ले, तेकर बाद काम बुता ल करबो। ए भिंदोल के दाई। मैं तोर से बात नहीं करंव, जा। अरे सुनबे मोर बात ला। मैं तोर एको ठा बात ला नहीं सुनंव, जा। काबर रिसाथच वो थोर थोर बात मा, काबर रिसाथच वो थोर थोर बात मा, घुघुआ कस मुँह ला फुला के। ए भिंदोल के दाई, सुन ना। मैं तोर से बात नहीं करंव, जा। ए रानी हाँस दे ना वो, फूल सही मुच ले मुस्का के। ए भिंदोल के दाई हाँस दे ना वो, फूल सही मुच ले मुस्का के। अरे अब तो मान जा वो, गिरौदपुरी तो लेगहूँ कहत हंव। अई सही में जी, गिरौदपुरी के मेला लेगबे हमन ला? अरे हाँ वो हव, गिरौदपुरी के मेला जाबो हमन हा। पहली ले हव कहिते त का होतिस? फालतू के मैं अपन 1 किलो आंसू ल गंवा देंव ना। त साले तोला कोन कहिस रोए बर? तहीं खुदे अपने अपने रोहस। ए सुन ना जी। अब का होगे बोल? अब हमन तो जाबोच गिरौदपुरी के मेला। त मैं ए कहत रहेंव, भिंदोल के ससुर मन ला घलक संग म लेके जाबो का? इही बहाना महूं अपन बहू ल देख लेहूं। अउ भिंदोल मन घलक एक दूसरे ल ठीक से जान लिही। कहे बर तो ठीक कहत हच, लेकिन समधी मन जाही धन नहीं जाही तेला फोन लगा के पूछे लगही। त पूछ ना जी, जाही धन नहीं जाही तेला। अरे भिंदोल, अपन ससुर मेर फोन लगा तो रे। फेर ओखर तो नंबर नहीं रखे हंव गा। त काखर नंबर रखे हच रे? मैं अपन डौकी बस के रखे हंव। वाह रे साले, अपन डौकी बस के रखे हंव कहत हच। का गा? जेखरे मेर काम रही तेखरे नंबर तो रखंव मैं, हाँ। अपन डौकी मेर मोला काम हे त ओखर नंबर बस हवय मोर मेर भाई। ए भिंदोल बेटा, चल फोन लगा तो रे मोर बहू मेरन। हाँ दाई, लगात हंव अभी हो। 1, 2, 3, हाँ, 4, टन, टन। अबे स्पीकर में कर ना बे। हाँ, हाँ, करत हंव। कइसे नहीं उठात हे रे? अरे उठाही ना गा, बर्तन उर्तन मांजत होही। हेलो, हाँ, हाँ, उठाइस, उठाइस। हेलो, हाँ बेबी, I love you. अबे साले, देख ताक के गोठियाय करबे। कइसे, का होगे जी? एती बर साले मोबाइल स्पीकर में हवय, सबके सुन रहे एती बर दाई बाबू मन ह। ई छी दाई, त पहली नहीं बताते जी। अरे बताए से पहले ते I love you बोल दे हच। ई छी दई, मोर लाज लागे धलिच। ए सुन ना वो, मोर ससुर ला फोन दे तो। हाँ देवत हँव। अले बाबू, फोन आए गा। काखर फोन हे बेटी? ए तोर दमांद के ताय गा। हाँ दमांद बाबू। पाँव परत हँव गा ससुर। खुश रहो बेटा, खुश रहो। ए दे मोर बाबू तोर से बात करहाँ कहाथे। हाँ हाँ दे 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 दे। अले गा। हाँ, हेलो माय डियर समधी, जोहार ले जी। जोहार ले, जोहार ले, जोहार ले समधी। अउ समधी सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया हवन। ए समधी, मैं तोर से एक ठा बात कहे बर लगाए हँव। का बात हे जी, बोल ना। हमन एक ठा प्लान बनाए हन कि गिरौदपुरी के मेला जाबो कहिके। त भिंदोल के मम्मी के कहना हवय, अगर तुहू मन खाली होहू त चला एके साथ गिरौदपुरी के मेला घूम के आ जाबो कहत हन। हाँ, खाली रहे बर तो हवन समधी, मगर ए मगर उगर ला मैं नइ जानँव भाई, जाहा मतलब जाहा। हाँ ले ठीक हे समधी, जाबो जाबो भाई। चल ठीक हे त फेर तोर फैमिली अउ हमर फैमिली ए साल गिरौदपुरी के मेला जाबो। हाँ, फेर खाना पीना का व्यवस्था रही? अब देख समधी, हमन जावत हन गुरु बाबा के पावन धाम गिरौदपुरी, त उहाँ तो हमन कुकरी बोकरा नइ लेग सकन, त मैं ह सोचे हँव कि मस्त खीर पूरी बनाबो अइसे कहिके। हाँ ठीक तो सोचे हस समधी, महूँ इसने कहत रहे हँव। चल ठीक हे समधी, गाड़ी बिले ल अपन सजा के रखबे, कल फेर निकलबो। हाँ समधी हाँ। ले ठीक हे, फोन ला रखत हँव, तैयार होके रहिहा कल। हाँ समधी हाँ, हाँ। का कहिसे जी? हाँ जाबो अइसे कहिसे। त संगवारी हो, वीडियो थोड़ा लंबा हो गे हे, एखर सेती हमन ह ए वीडियो ला दू पार्ट में हमन बांटत हन। त दूसरा पार्ट में आप मन ला गिरौदपुरी के दर्शन कराबो, त बिल्कुल आप मन मया दया बनाए रखू। त हमर वीडियो ल पसंद करिया संगवारी मन के नाम हवय अनिता साहू, नीतू साहू, खुशी साहू, भव साहू, आमा सिवनी रायपुर से, रामचंद्र महिलांग, तामा सिवनी अभनपुर रायपुर से, कीर्तन केवट डोमाडी से, गोलू यादव बकरखुदा से, होरी पटेल सर्रा बलौदा बाजार से, दगेश्री साहू कुसमी बेरला बेमेतरा से, मुकेश सोनकर हल्दी राजनांदगांव से, लता साहू उरकुरा रायपुर से, सोनू कुमार साहू उरकुरा रायपुर से, मनीराम कश्यप भौतरा पामगढ़ से, दुर्गेश मिश्रा खैरटकला से, मेनका साहू, गोलू साहू कोदवा दामापुर बाजार से, भागवत साहू सीएम कृषि केंद्र कोसरंगी से, जसवंत साहू राजनांदगांव से, संदीप दास कांता कुरीडी से, भावेश कुमार गोरखा रायगढ़ से, पीके टेंट हाउस शेर महासमुंद से, माही पैकरा चिचिरदा से, सुभाष साहू कानापोड़ से, कैलाश धुरी तखतपुर से, रेश कुमार, गौतम साहू मोंगरा से, डमरूधर देशमुख रिसाली से, डिक्सू साहू उरकुरा रायपुर से। त संगवारी हो, बहुत झन के कमेंट आए ए वीडियो म नाम ले बर, त सब कोई के नाम ला तो एक साथ नहीं ले सकन, काबर के वीडियो बहुत ज्यादा लंबा हो जाही। त जेखर जेखर नाम छूट गे हे, ओखर नाम ला दूसरे वीडियो म लेबो। त संगवारी हो, चला फिर मिलबो एक नवा वीडियो म, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।